नमस्कार दोस्तों, हमारे यूट्यूब चैनल पर आप सबका स्वागत है। भाई, कई बार बालक पूछा करते, मैसेज भी करया करते, अक जी प्रैक्टिस करती हाणा बीच में के लेणा चाहिए, ग्लूकोस लेवां, के लेवां, एनर्जी ड्रिंक, जिस तै रेस्ट के टाइम पर उसने पी लें तो एनर्जी आ जा, भाई रिकवरी पूरी हो जा, फिर और बढ़िया मेहनत हो जा। तो कई दिन का सोचूं था कि एक वीडियो बनाऊं, टाइम नहीं लागा था। आज सही टाइम पर है यो भाई, और आज वीडियो बना के आप ताईं बतावां किस तरियां के के लेणा है। भाई, इसने लेणा शुरू करो, उससे पहला अपना स्टेमिना, अपनी जो परफॉर्मेंस है, उसने नोट कर लियो। और फिर इसने लेण लागो, जब एक महीने पाछे फिर इस पर अपनी परफॉर्मेंस ने और अपना जो भी है उसने नोट देखियो, अपने आप में फर्क होगा, स्टेमिना में, ताकत में, स्पीड में, सब क्या में इम्प्रूवमेंट होएगी। गर्मी है तो या अपने पहले वीडियो में ही बताई थी, अपने माटी की बरोली। अरे भाई, एक जने की डाइट बताऊंगा जो 14-15 साल का बालक सै और बढ़िया मेहनत करे है, उसके लिए है या। और छोटे बालक सैं वो थोड़ी कम कर लेंगे, बड्डे हैं थोड़ी ही बढ़ा लेंगे। ठीक है भाई, यो है बीदाना, बीदाना, क्लोज कर थोड़ा भाई, चीजां फोकस कर ले। बीदाना 1 चम्मच भाई। यह है चिया सीड, सही दिखा भाई, चिया सीड आधी में तै भी आधी चम्मच। फिर लेणा है भाई कीकर का गूंद आधी चम्मच। और भाई 10 मनका, दो, तीन, पाँच, पाँच, तीन, आठ, दो, 10 मनका। और भाई 10 सै किशमिश। तीन, तीन, सात, 10, 10 मनका भाई। ये होगी पांच चीज। इनने बरोली में भे दो। जुकर ईब जो इन बालकां का अपने आप भेण लाग रहा हूँ, यो कल शाम ने बनावांगे। कल शाम की प्रैक्टिस के लिए बना, मतलब भे के धरा हाँ। ईब इसने भे के धर देंगे। ये बज रहे हैं 10, 10 बज रहे हैं, मतलब 20-22 घंटे पहला भेणा है यो। इन्हें भे के धर दें ढक के ने, कल शाम ने प्रैक्टिस पर जाण तै पहला फिर इसने ग्राइंडर जो भी करना है वो फिर काल बतावांगे। आज की इतनी है, काल आली ने इसने ज्वाइंट करके ने फिर कट्ठा दिखावांगे तमने, अक भाई किस तरियां क्यूकर के करना है, क्यूकर बनाना है। इसमें दो चीज और पड़ेंगी, वो काल पड़ेंगी। ठीक है भाई, ठीक है, काट दे। ये भाई काल आपके आगे भेया था जो सामान, कई चीज थी, वो भे गई भी, वो इसा हो गया। ये भी इसमें क्या करना है, इधर एक बार बनाइए थे। या खांड भाई, अपने स्वाद अनुसार मीठा गेर ले। ये जो तीन जने बनावांगे हम, तो ज्यादा ही थोड़ा हा, कदे म्हारे जितना गेर लो एक जना भी, और घणा मीठा हो जा, फिर उस तै और पत्ती तस लागेगी। खांड गेर के ने, ले भाई ने रफड़ के ले, इन्हें ग्राइंडर कर लेंगे इन्हें। फिर इसने साबुन तै अच्छी तरियां हाथ धो के ने और कपड़ा, साफ कपड़ा लेके ने और उसने कपड़े में के छान लो सारे ने, कपड़े में डाल के। इसने अच्छी तरह धो लो बरोली ने बढ़िया। इन्हें फिर बादामां की तरियां न्यू कपड़े में छाण लिया अच्छी तरियां। इन्हें न्यू निचोड़े जा, थोड़ा थोड़ा पानी गेरे जा, और इसने न्यू करे जा। जब इनमें पानी गेरो, न्यू का न्यू पानी लिकड़न लाग जा, कोई रंग ना हो पानी में, न्यू सोच लो सारा निचड़ गया मामला, ये उसमें खाली अड़ंग दड़ंग रह गया, कुछ नहीं रहा। ठीक है भाई, बाकी और एक बार पॉज कर दे भाई, फिर ना लंबी वीडियो हो जाएगी ना, छाण जांच कर दे। यो भाई छाणे पाछा हो जाएगा तैयार इस तरिया का। ठीक है, फिर इसमें एक चीज़ और मिलानी है बाद में, बोतल में थोड़ा सा घालने के बाद इस पर यो है भाई सफ़ेद मूसली चूर्ण। ठीक है, ये एक जने खातिर यो इतना सा दिखे सही। यो इतना सा बोतल में अपने गेर ले। और भाई, या ढक्कन कित गया बोतल का? आते ही लिया था। तुमने खोल के दी थी। इसमें भाई, इसमें फिर एक बार हला ले थोड़ा। तो बोतल के चब भी जागा थोड़ा बहुत, पर कोई बात ना, के मत जागा भीतर में। कोना चक्कर बाज की तम यो हला के ना। और ऊपर तो फिर अपना और घाल ले, इसने तरड़ा के घाल ले। शुरू में छानेंगे ना, तरड़ान तो पहला अजीब सा लगा छिलड़े है। कदे न्यू सोचो कि यो के बन गया, इसने तरड़ा लो। कई आन ताई तरड़ाए पाछे फिर यो रेडी हो जाएगा पीण खातर। और इसने यानी बोतल भर लो। यो हो गया भाई एक जने का वर्कआउट, प्रैक्टिस के बीच में पीने का सौदा। इस तै बढ़िया जेन्युइन और भाई कत्ती देसी शुद्ध। म्हारे तो हिसाब में कुछ है नहीं। और भाई बाकी जिसने जो के में ग्लूकोज पलकोज और जो भाई घणे पीसे खराब करनी है, उन ताई तो फिर के कह सका हाँ। बाकी इसका एक नंबर का रिजल्ट है। 10-15 दिन पियोगे ना, अपने आप शरीर में न्यू महसूस करोगे अगर हमारे शरीर में कुछ अलग तै एनर्जी आने लग रही है। ठीक है भाई, पूरी वीडियो देखण ताई सारे भाइयों का बहुत बहुत धन्यवाद। और भाई हमारे चैनल ने जिन्हें सब्सक्राइब नहीं करया वो सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो वीडियो ने, और भाइयां धोरे भेज दियो, स्पोर्ट्समैनां धोरे जो भी है, के बेरा थारी भेजे तो भाई वो पीण लाग जा, उसको कोई फायदा हो जा। जो यो घणी तगाजे का सौदा नहीं है, वो मन पहला वीडियो डाली थी तुरंत रिजल्ट आला, इस तै बच्या करो। जो नेचुरल सौदा है ना, वो बत्ती यूज करया करो। चलो ठीक है भाई, राम राम सारे भाइयां।